त संगवारी हो, जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। आप मन देखना स्टार्ट कर डले हो सीजी गौतम स्टूडियो। अउ एक बार फिर से स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी गौतम स्टूडियो में। और मैं हरों आप मन के भाई गौतम पटेल। तो संगवारी हो, आज एक बार फिर से मैं आप मन बर लेके आत हूँ ब्लॉग। हाँ संगवारी हो, अउ आज मोर ब्लॉग बनाए के कारण ये हरे कि आज हमन जाथन अंगारमोती। हाँ संगवारी हो, हमन जाथन गंगरेल डैम और माँ अंगारमोती के धाम। तो आखिरी तक वीडियो में बने रहू। अउ अगर अभी तक मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो चैनल ला सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन ला प्रेस करहू, ताकि मोर नवा नवा वीडियो के जानकारी आप मन ला मिलत रहे। तो संगवारी हो, बिना देरी करे हमन चलथन पावन धरा धाम माता रानी के दरबार अंगारमोती। अउ आखिरी तक वीडियो में बने रहू अउ वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू, ताकि मोला पता चल सके कि मोर वीडियो ला कहाँ-कहाँ से अउ कौन-कौन देखत हे। तो आप मन कहाँ से देखत हो, एक बार कमेंट में जरूर अपन नाम, अपन गांव के नाम जरूर डालहू। तो संगवारी हो, चलथन बिना देरी करे माँ के दरबार। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं माता रानी के दरबार। अउ ये मन हरे हमर पटेल फैमिली के मेंबर। ये देख सकते हो संगवारी हो, हमर भाभी श्री मन हरे और हमर दीदी जी हे, हमर बहन हे, हमर भतीजी मन हे, ये मन साथे आहे। हाँ, तो एक बात अउ हे संगवारी हो, हमर आए के कारण ये हे कि हमर भूखीपार वाले भांचा हे अमन पटेल, ओहा कोई मन्नत रखे रहिस हे माता रानी के दरबार में, तो ओकर मन्नत पूरा होइस हे। ओकर वजह से आज हमन ला सब आमंत्रित करे हे। तो मैं सोचे हूँ, अब माता रानी के दरबार में जात हूँ, तो संगे संग आप मन बर वीडियो बना देत हूँ। तो आखिरी तक बने रहू संगवारी हो, माता रानी के दरबार में का का होथे अउ मन्नत रखथे, ओमन इहाँ का लेके आथे अउ का चीज के मन्नत रखे जाथे। संगवारी हो, माता अंगारमोती ह सबके मनोकामना ला पूरा करे और जो भी यहाँ मन्नत मांगथे, माता जी ओला पूरा करथे। बात ये हे, बदला में मन्नत ये चीज के रखथे, बकरा। हाँ संगवारी हो, यहाँ बकरा बलि चलथे माता रानी के दरबार में। जो भी मन्नत रखथे ना, ओकर मन्नत पूरा हो जाथे, तो बकरा लेके आथे। हाँ संगवारी हो, बकरा बलि के यहाँ बहुत विशेष सहयोग हे। बकरा बलि होथे यहाँ। देख सकथो संगवारी हो माता रानी जी ला। संगवारी हो, अभी तो भीड़ अउ बढ़ते क्रम में हे यहाँ। आज के दिन, सप्ताह में दो दिन बिल्कुल मन्नत वाले मन के दिन रथे। देख सकत हो संगवारी हो, सब लेके आए हुए हे बकरा। ये मन के सब मन्नत पूरा हो जाथे ना, तो बकरा लेके आथे यहाँ। सप्ताह में दो दिन रहिथे विशेष, शुक्रवार और रविवार को दो दिन। ये सब अपन अपन यथास्थान बनाए हुए हे। सब पूरा परिवार लेके आए हे एक साथ, सब अपन अपन यथास्थान चुने हे। ये जगह वो जगह हरे संगवारी हो, जहाँ बकरा के बलि दे जाथे। लिखे हुए हे, देख सकथो, बकरा बलि कक्ष। तो संगवारी हो, आखिरी तक वीडियो में बने रहू। और ये हमर फैमिली वाले मन सब नाश्ता पानी करत हे। का हे, खाना अभी लेट हे, तो पोहा के व्यवस्था करे गे हे हमर भांचा जी के तरफ से। तो अभी सब नाश्ता करत हे। काहे सुबह से निकले रहेन और आए हन यहाँ, तो सुबह के नाश्ता तो नहीं कर पाए रहेन, वो वजह से सुबह वाले नाश्ता के रूप में पोहा चलत हे। और ये हमर भाई साहब, बड़े भैया चंद्रहास पटेल जी हैं, जिन मटन बनाए में बिजी हे भाई। बाकी मन सब सहयोग में लगे हुए हैं। त संगवारी हो, लास्ट तक बने रहू, देखे के प्रयास करबो। ये वाला बकरा ला लाए हे ये जगह में पूजा पाठ करके। भीड़ तो बहुत ज़्यादा हे वो जगह में, देखथन अब, देखे के प्रयास करबो, दिख जाए तो आप मन ला भी दिखाथन कि कैसे ढंग के बलि देथे बकरा के। ये जगह में चारों मुड़ा दीवाल से ढके हुए हे, छोटे से जगह हे, बाकी मोला तो जाए बर दिक्कत जात हे, फिर भी दूर से लेत हों मेहा। देख लो संगवारी हो, दिखही ते। जबरदस्त यार, एक ही बार में अलग सर। देख सकते संगवारी हो। अब हमन हा ए तरफ आथन गंगरेल बांध के तरफ, जहाँ बोटिंग वगैरह होथे, पर्यटन स्थल है। बहुत जबरदस्त जगह है संगवारी हो, ये तरफ घूमे फिरे बर रिसोर्ट वगैरह है और यहाँ बोटिंग होथे। आप बोटिंग के भी मजा ले सकथो। बहुत बेहतरीन जगह है, देख सकथो। ये गंगरेल के प्रसिद्ध 14 गेट, हाँ संगवारी हो, देख सकथो। गेट बेहतरीन लगत हे दूर से। अभी तो का हे, पानी कम हो गए हे, पानी बहुत ज़्यादा रहिथे ना बरसात में, तो बेहतरीन नज़ारा लगथे यहाँ के। वीडियो ज़्यादा लंबा ना हो करके शॉर्टकट में आप मन ला दिखात जात हों संगवारी हो। अउ अभी तक मोर चैनल ला अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर देहू अउ बेल आइकन ला प्रेस करे बर झन भुलाहू संगवारी हो, ताकि मोर नवा नवा वीडियो के अपडेट, जानकारी, नोटिफिकेशन आप मन ला मिलत रहे। अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। बहुत जबरदस्त जगह है माता अंगारमोती के ये मंदिर और संगे संग गंगरेल डैम के नज़ारा बहुत बेहतरीन लगत हे संगवारी हो। तो आप मन यहाँ आके देख सकथो, बहुत अच्छा जगह है। अगर भीड़ देखना है तो शुक्रवार और रविवार को आना, यहाँ के नज़ारा बहुत बेहतरीन लगथे। सप्ताह में 2 दिन बिल्कुल भीड़ रहना स्वाभाविक है संगवारी हो। जितना भी मन्नत वाले हैं सब यही दिन आथे, जेकर मन्नत मनोकामना पूरा हो जाथे। माता रानी के जो दरबार में मन्नत रखे जाथे, तो ये देख सकथो संगवारी हो, भैरव बाबा ला सर्वप्रथम प्रसाद चढ़ाथे। पूरा कंप्लीट बने के बाद सबसे पहली खाना भैरव बाबा ला अर्पित करे जाथे। सादा वाला। ये सादा वाले मन के चलत हे अभी पंगत। एमन बर पनीर सब्जी के व्यवस्था करे गे हे। और रुक ना, नॉनवेज वाले मन के। ये सब हमर फैमिली वाले मेंबर हे सब। दुर्ग से आए हुए हैं, पैरी से आए हुए हैं और खुर्सीपार से भी आए हुए हैं और संबलपुर से आए हैं। सब अलग-अलग जगह से सब एकत्रित हुए हैं। हमारी भाभी श्री, और इधर देख सकते हो आप मन ला कुछ भी खरीदना है तो दुकान वगैरह है, बहुत जबरदस्त। ये भैया मन हमर मन के एंटरटेनमेंट करते हुए बस में हमर वापसी होत हे, तो मोला भी नाचे बर खींचत रहिन हे, तो तो मैं कहथों, मैं वीडियो बनात हूँ भैया, चलो नाचो करके। तो ये मन फुल एंजॉय करते हुए हमर सफ़र ऐसे कटिस, पता भी नहीं चलिस। भैया मन मस्त बस में गाना चलत रहिस हे और नाच गान करते हुए हंसी मजाक मस्त। तो संगवारी हो, ऐसने मया दुलार बनाए रखू। ये तो रहिस आज के हमर मन के कंप्लीट जर्नी। संगवारी हो, वीडियो ज़्यादा लंबा ना हो करके मैं हा छोटे-छोटे पीस कट करके आप मन के सामने रखे के पेश करे हूँ, प्रयास करे हूँ। अउ संगवारी हो, मोला ज़्यादा बोले गोठियाए ला तो नहीं आए, काबर कि मैं ब्लॉग बहुत कम बनात हूँ। आप मन के लिए मैं एंटरटेनमेंट, कॉमेडी वगैरह, स्टेटस वगैरह बनात हूँ। आप मन जानथो, मोर चैनल में ब्लॉग बहुत कम आथे और स्टेज शो कार्यक्रम के वीडियो भी बहुत ज़्यादा है मोर चैनल में। तो आप देख सकथो मोर चैनल ला खोल के, फुल एंटरटेनमेंट चैनल है। एक बार फिर से बोलत हूँ आप मन ला, अगर अभी तक मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू और वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू। माता रानी आप मन के हर इच्छा पूरा करे। जय माँ अंगारमोती, जय माता दी।